जय डुग्गर, जय डोगरी। मैं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह ते मेरे सैहयोगी शमी तमीर होर थुआढ़े कन्नै जुड़ी चुके दे न। अज्ज अस जेह्ड़ी गल्लबात करगे, ओह् ऐ इक पार्क जेह्ड़ा मीरा साहब च जेह्ड़ा बनाया गेआ ऐ लोकें दी स्हूलत आस्तै, ते उत्थै जेह्ड़ियां साढ़े शहीद न, उं'दी जेह्ड़ी प्रतिमा जेह्ड़ियां उत्थै स्थापत कीतियां गेइयां न। शहीद भगत सिंह, राजगुरु ते सुखदेव सिंह हुंदी जेह्ड़ियां उत्थै प्रतिमा जेह्ड़ियां स्थापत कीतियां गेइयां न। लेकिन उं'दी प्रतिमा जेह्ड़ियां स्थापत उत्थै कीतियां गेइयां न, उं'दी केह् हालत ऐ, ओह् तुसेंगी इ'नें जेह्ड़े दक्ख साढ़े कोल आए न, उं'दे माध्यम कन्नै दस्सने आं। फ्ही एह्दे उप्पर 148। एह् जेह्ड़े दक्ख उत्थां जेह्ड़े सामनै आए हे, प्रतिमा जेह्ड़ियां शहीदें दियां बनाइयां गेइयां जयंती उप्पर, शहीदी दिवस उप्पर ते पुण्यतिथि उप्पर इ'नेंगी याद शहीदें गी कीता जंदा ऐ। उस दिन इं'दे जेह्ड़े योगदान उ'नेंगी बी चेता कीता जंदा ऐ। लेकिन उसदे बाद एह् जेह्ड़े तुसें दक्ख दिक्खे न, मीरा साहब दा इक पार्क ऐ जेह्ड़ा, ओह्दी केह् हालत ऐ, उत्थै जेह्ड़ी शहीदें दी प्रतिमा लाइयां गेइयां, एह् कुसै शा छप्पी गुज्झी दियां नेईं हैन। ओह्दे बाद इं'दी केह् हालत होंदी ऐ, एह् जेह्ड़े लोकें दी नजरी थमां उ'नेंगी जेह्ड़ा नजरी नेईं आंदा ऐ। शमी जी, केह् थुआढ़ा एह्दे उप्पर गलाना ऐ? सभनें तो पैह्ले रविंदर जी, तुसेंगी जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। ते साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। की जे साढ़ा कोई बी प्रोग्राम होंदा ऐ, ओह् दर्शकें ताईं होंदा ऐ। इस करके दर्शकें गी बी अपने कन्नै जोड़ना साढ़ा मकसद होंदा ऐ और उ'नेंगी हर ओह् तस्वीर दस्सनी साढ़ा मकसद होंदा ऐ, जेह्ड़ी उ'नेंगी उं'दी नजर, साढ़ी नजरें च होंदे होई अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै उं'दे तक पजांदे आं। अज्ज दा जेह्ड़ा तुसें टॉपिक लेआ, बड़ी स्हेई गल्ल आखी तुसें कि बस दिन वारें उप्पर गै इ'नेंगी चेता कीता जंदा ऐ ते फ्ही एह् साढ़े आइडल न। असें इ'नेंगी दिक्खियै अपने आप गी सुआरना होंदा, अपने आप गी देश वास्तै त्यार करना होंदा, अपनी आने आह्ली नस्ल गी त्यार करना होंदा। पर उ'ऐ गल्ल स्हेई ऐ कि लोक आखदे अजकल भगत सिंह होए पैदा, चंद्रशेखर होए पैदा, राजगुरु होए पैदा, मगर गुआंढियें दे घर होए, साढ़े निं होए। मतलब कुर्बानी देने आह्ला कन्नै आह्ले दा होए, साढ़ा निं होए। कि जेकर एह् जेह्ड़े हालात जेह्ड़े तुसें तस्वीर दस्सी ऐ, ते कु'न अगला भविक्ख सुआरने आस्तै शहीद होग? कु'न अपनी कुर्बानी देग? कु'न अपना जिंदगी नशावर करग? कि एह् दिक्खो, जिंदी बदौलत साढ़ा वजूद ऐ। अस अज्ज तुं'दे कन्नै ते तुस साढ़े कन्नै, आम जनता, अस इक दूए कन्नै अजादी दी साह् लै दे आं, खुशी दी साह् लै दे आं। ते एह् कु'दी बदौलत? एह् जेह्ड़े तुसें शहीदें दी जेह्ड़े दक्ख दस्से न, जेह्ड़ा दृश्य दस्सेआ, जेह्ड़ी फोटो दस्सी, जेह्ड़ी तस्वीर दस्सी, इं'दे बलबूते उप्पर साढ़ा वजूद ऐ। ते अस लोक बस इ'नेंगी साल बार होंदा दिन, इ'नेंगी चेता करने आं ते फ्ही भुल्ली जन्ने आं। ते बड़ा दिक्खियै रोना आंदा ऐ कि केह् हालत बनाई दी ऐ। अस अपने घर बी ते रोज झाड़ू ब्हारी फेरने आं दविंदर जी, अस अपने घर बी ते शैल, दिक्खो, प्रधानमंत्री होरें अगर एह् अभियान चलाया स्वच्छ भारत, एह् केईं लोकें मिगी लग्गेआ कि ओह् लगदा ऐ कि एह् बीजेपी दा अभियान ऐ जां मोदी हुंदा अभियान ऐ, एह् भारत दा अभियान ऐ भाई। असें सारें एह्दे च अग्गें अगड़े होइयै कम्म करना चाहिदा। और नेही जगह, नेह् जो इन्ने इन्ने महान ऋषि जि'नें इन्नियां कुर्बानियां देइयै स्वतंत्रता सेनानी जिंदी तस्वीरें दिक्खने ताईं लोक तरसदे, ओह् तस्वीरां साढ़े इत्थै बागें बगीचें च अगर लग्गियां, ओह् इस करियै लग्गियां कि असें लोकें थोह्ड़ी शर्म आग कि अस लोक गंद पाने शा डरगे यार। एह् कोई म्हान हस्ती दी इत्थै फोटो जां तस्वीर लग्गी दी ऐ ते अस 10 बारी सोचगे इत्थै किश चीज खाने शा पैह्लें इत्थै सुट्टचै जां नेईं सुट्टचै। एह् साढ़ा बी फर्ज बनदा ऐ कि दिक्खो, फिर उ'ऐ गल्ल आई गेई, जेकर जुर्माना रक्खेआ जाग 1000 रपेआ थुक्कने दा, 1000 रपेआ केले दा सिक्कड़ खाइयै सुट्टने दा, जां ओह् किश लोक खंदे न ओह् बिल्कुल, चिप्स। में तुसें इत्थै रोकना चाह्ङ ते थोह्ड़े जेह्ड़े लोकें दा केह् गलाना ऐ, ओह् बी जेह्ड़ा सुनी लैन्ने ये पार्क मीरा साहब के बिल्कुल नज़दीक बाजार के बीच पार्क है। ये शहीद भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, ये तीनों शहीदों के नाम पे पार्क बनाई गई है। और इस पार्क को बनाने में बहुत लोगों के, नौजवानों का उस पर योगदान था कि शहीद भगत सिंह के नाम पे, राजगुरु, सुखदेव, जिन्होंने शहीदी दी, उनके नाम पे ये पार्क बनाई जाए। पार्क तो बनी है, लेकिन इस पार्क की पूरी तरह से कोई देख रेख नहीं है, लोग आके बैठ नहीं सकते हैं। आप देखिए कितनी हालत ख़राब है, गंदगी कितनी है यहाँ पे। इवन के यहाँ डिफरेंट किस्म की बोतलें शराब की पड़ी हुई हैं और इतनी गंदगी है, पार्क की कोई सफाई नहीं है, इस्टेब्लिशमेंट नहीं किया जा रहा पार्क को। हमारी डिमांड है कि पार्क को भगत सिंह के नाम, राजगुरु सुखदेव, जिन्होंने फांसी के फंदे चूमे, जिन लोगों ने देश को आज़ाद करवाया, आज़ादी के लिए कुर्बानियाँ दी, उनके नाम पे जो पार्क बना गया है, उस पार्क को अच्छे तरीके से साफ सफाई करी जाए। गवर्नमेंट से हमारी अपील है, इस पार्क को अच्छे से अच्छा बनाया जाए कि हमारे बुजुर्ग शाम को आके बैठें, इस पार्क के नीचे आके घूमें लोग और लोग पार्क का आनंद लें और इन शहीदों को भी याद करें जिन्होंने देश की कुर्बानी दी है, देश को आज़ाद किया है। हमारा ये मांग है आज के डेट में कि इस पार्क को अच्छे तरीके से सफाई किया जाए। जंगल झाड़ बना हुआ है, तो सांप कीड़े। ये देखिए, सांप कीड़ा कितना जंगल झाड़ बना हुआ है, कोई आ नहीं सकता, गंदगी फैली हुई है यहाँ पे, जिसकी कोई सफाई नहीं है। हम चाहते हैं कि ये सरकार जो है, जो गवर्नमेंट एलजी की सरकार है, इसको जल्दी से जल्दी इस्टेब्लिश करे। सुनेआ कि जेह्ड़े लोक उत्थै दे जंदे हे, इसकी ते जेह्ड़ी दिक्ख रिक्ख जेह्ड़ी होनी चाहिदी। कन्नै गै पिच्छें बी दिक्खेआ, जेह्ड़ी शहीदें दी जेह्ड़ियां प्रतिमां न, ओह् स्थापत कीतियां गेदियां न, केह् हालत ऐ उं'दी, ओह् बी जेह्ड़ी सामनै आई ऐ। कन्नै गै उत्थै जेह्ड़े होर दूए जंगली जेह्ड़े जड़े जां होर दूए बूह्टे जेह्ड़े उत्थै जम्मे दे न, ते उस पार्क दा कोई रक्ख रखाव जेह्ड़ा नेईं ऐ। बेशक्क उसगी जेह्ड़ा शहीदें दा जेह्ड़ा, उस पार्क गी जेह्ड़ा शहीदें दा दर्जा दित्ता गेआ ऐ। ते अगर इ'यै मीरा साहब दे पार्क दी, तां ऐसे होर बी किश पार्क स्थल जेह्ड़े होने न, उं'दी बी जेह्ड़ी इ'यै जेही हालत होनी ऐ। सारें ते निं आई सकदे, लेकिन किश ना किश ऐसे पार्क जेह्ड़े जरूर होने, उं'दी जेह्ड़ी इ'यै जेही हालत बनी दी होनी ऐ। जी शम्मी। दविंदर जी, में किश हद तक ओह् जेह्ड़े माह्नू बोला दे हे ना, किश हद तक उं'दी गल्लें कन्नै सैह्मत आं ते किश हद तक में उं'दी गल्लें तक सैह्मत नेईं आं। ओह् गल्ल उ'ऐ आई गेई, उ'नें दिक्खो गल्ल आखी ऐ कि इत्थै बोतलां, शराबा दियां बोतलां पेदियां जां किश पाई दियां, ओह् एलजी गौरमैंट ने आइयै ते निं सुट्टियां। इक सोचने दी गल्ल ऐ। ओह् साढ़े जेह् गै मनुक्ख जेह्ड़े बेदमागे जेह्ड़े, उ'नें आइयै सुट्टियां। फ्ही साढ़ी थोह्ड़ी जेही दमागै दी जेह्ड़ी कमजोरी, अस लोक हर गल्ल जेह्ड़ी ऐ ना, ओह् गौरमैंटा उप्पर सुट्टी दिंदे आं। साढ़ा अपना कुद्धर गेआ फर्ज? हर गल्ल जेकर उ'नें पार्क बनाई ऐ ते पार्क गी थोह्ड़ा रक्ख रखाव ना, एसोसिएशन बनाई लैओ, जेह्ड़े सैल करने आंदे न, ओह् इक तरीके दी इक यूनियन बनाई लैन, 20 बंदे, 30 बंदे रोज, म्हीने म्हीने 100 रपेआ पाङन, ते यार बनी जंदी गल्ल, सफाई बी होई जंदी। पर लोकें दिक्खो, ओह् जड़ी बूटी बड्ढने आस्तै बी सरकार उप्पर डिपैंड न। ते ठीक ऐ, सरकार ने जेकर तुसें जगह बी होई, शुरुआत कराई दित्ती, पार्क बनी गेई, ते पार्क दा रक्ख रखाव करना। अस दिक्खो, अस जिसलै अपना घर बनाने आं ते उस ओह्दे बाद बी ते अस अपना रक्ख रखाव करने आं। में केई बारी, जि'यां में कल इक वीडियो वायरल कीती ही कि लोक दिक्खो अपने पैसे खर्च करियै ते बूह्टे ला दे, ते एह् कोई स्हान थोड़े ऐ, इक पुन्न ऐ, इक दान ऐ। अपने आस्तै बूह्टे ला दे, आने आह्ली नस्ल आस्तै अस स्वर्ग बना दे आं, आने आह्ली नस्ल आस्तै अस आक्सीजन त्यार करा करदे आं। एह् साढ़ा फर्ज। हून आखी जी गौरमैंट आइयै बूह्टे लाए साढ़े घरें गी आइयै, गौरमैंट दिक्खो, हर चीज अस गौरमैंट उप्पर निं सुट्टी सकदे। ठीक ऐ, गौरमैंट दी बी किश दायरे न, गौरमैंट दे बी फर्ज बनदे न, पर गौरमैंट, में उत्थै तक सैह्मत आं जे गौरमैंट तुसें असें चीज बनाइयै दिंदी ऐ, ओह्दे अग्गें साढ़ा फर्ज बनदा रक्ख रखाव करना। जि'यां आखा दे कि सैल करन आंदे न लोक, बड़ी शैल गल्ल ऐ, सैल करन आंदे ते भाई सैल करने आह्लें गी आपें बी चाहिदा इक दिन सफाई अभियान चलाई देन। कोई गल्ल निं ऐ, घरों दराड़ श्राड़ लेई आइयां न, ते जेह्ड़ियां तुस आखा दे जड़ी बूटियां उग्गी दियां न खाम खा, ते उ'नेंगी बड्ढी टकाओ। ते अपने आप दिक्खो, गल्ल उ'ऐ ऐ ना, पैह्ल कु'न करग? बिल्कुल, शम्मी जी, शुक्रिया, जेह्ड़े विचार सांझे करने लगे, जेह्ड़े तुसें विचार सांझे कीते न। ते फिलहाल असेंगी देओ इजाजत। नमस्कार। जय डुग्गर, जय डुग्गर। 148। कोई होर दिक्खेआ यार, इक बंदा होर।